Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। ऑर्केस्ट्रा डांसर के साथे ठुमका लगावत पीआरबी जवान का वीडियो भइल वायरल। रउआ बता दें कि देवरिया जिला के पीआरबी के 112 नंबर वाहन चालक का डांस बार बालाओं के संगे नशा के बूथ में हाथ में शराब का बोतल ले ठुमका लगावत वीडियो ए दिनों वायरल सोशल मीडिया पर भइल बा। बतावल जाता कि वीडियो रुद्रपुर कोतवाली में तैनात होमगार्ड पीआरबी चालक डायल 112 की गाड़ी चलावत रहने। वायरल वीडियो में ड्राइवर कस्बा के एगो मैरिज हॉल में शादी समारोह में स्टेज पर चढ़ के लोगन के हटा के बार बालाओं संगे डांस करत रहने। चालक उस समय नशे के बूथ में रहने और हाथे में शराब का बोतल भी ले रहने। ऑर्केस्ट्रा वाले स्टेज पर जबरन चढ़ गए ने और वहीजा ठुमका लगौने। वहाँ मौजूद लोग उनके रोकले के प्रयास करे नहीं, तब वो चालक अपन धौस जमा के लोगन के हटा करके या नाचे खातिर आतुर हो गई। वो नशा के हालत में ऑर्केस्ट्रा गर्ल के संगे डांस कैले। लोग उनकर नशा के हालत में ऑर्केस्ट्रा गर्ल के संगे डांस वीडियो बना करके सोशल मीडिया पर वायरल कर दिल बारे, जौन ए दिनों चर्चा का विषय बनल बा।